सेवालाल महाराज की जय। पंढरीनाथ महाराज की जय। आहो। तोला हाक मारू प्रभु माया। अरे, अरे। तोला हाक मारू सरस्वती माया। अरे भाई। वास करेवा चैतन्य शक्ती जगद्गुरु सेवादास महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक, सती सामका माता, जेतालाल महाराज, हमार आई जो याडी आई तार सम आई छ। वा, वा। बेटा एक बेटी, भगवान तारो एक आधार है, आधार। एक दल सको जरा मुसाफिर ले, प्रभु का परवाना, प्रभु का परवाना। आपण साई सरी भाई परिवार छोडन जायवा आता जाय। वा। थोडं कोई विचारे में जाय, विचारे मा। विचार छोडन आता को जर मन का चुको, तू भाई मगज मा भलती पंडित छू, म ज्ञानिक छू, म धार्मिक छू, म आतो छू, भला छू, तार तू घरेम जाय, घरेम। जेल जेल पटे पुटा लोक खूप हुशार छ। उपरे जातानी लोक घर भांदरे छ। आणि आताच आपण एंडे, एंडे। आपण एक वाटी गेला, म खूप हुशार छू, खूप पंडित छू। जरा भीमराव महाराज कार्यक्रम रे, सयत मनकामती फोन कर दिनो। का किदो म? आवो को महाराज, थोडसं आपण कल्यावाला करा। तो कालेन कचम काई कल्यावाला करेरो माटी छू काई? कल्यावाला करेरो माटी न रे तो 12 जागेर 12 लोक, कतराक लागे जागेर लोक भजन बोल रे छ। आवडा ज्ञानी पंडित मनक्या होटो काजी होटो। हाई डायरेक्ट, डायरेक्ट इथून चालले, मग तोनच केलो तू, तोनच। सेवालाल महाराज, पंढरीनाथ महाराज। तारे कर पादी घडी सेवा चाकरी गुवायाडी वाली कुळ तारे बिडायत। तारे कर पादी घडी सेवा चाकरी गुवायाडी वाली कुळ तारे बिडायत। कर पादी घडी सेवा चाकरी गुवायाडी। कर पादी घडी चाकरी गुवा वाली कुळ तारे बिना। हा, करपाती घडी सेवा चाकरी सगुणा याडी, हमारो वाली कोई छेनी कोई। करपाती घडी सेवा चाकरी सगुणा वाली कुळ तारे। करपाती घडी सेवा चाकरी सगुणा। देती वाजत वीणा सगुणायारी। करतानी घडीत साकरीत गुळा वाली कुळा। घडी सेवा साकरीत गुळा। माता, आजो निराकार तो, निराकार नंदिनी आकार। तारे दृष्टीती सपनो साकार, शक्ती तारे शक्तीती वाजच वीणा सगुणा, हाई वाली तारे बिना कोई छेनी कोई। बोलो, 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 सगुणा। आई भजन गामताई शेषराव ठाकूर बरोबर। शेषराव ठाकूर, शेषराव ठाकूर पवार, राठोड। हा? हा। शेषराव ठाकूर राठोड। हाई भजन सांभाळताणी शेवंता भगवान राठोड उनी संती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। भीक मागू तू पूजा दे। या तुझा दे। बारे देवा दादा वीणा सगुणा। तारे कृपाती घडी साकरी सगुणा। वाये फुलता। तुकी भुली न बाप करत। तारे ही प्रेम झुला दे। वा, वा, वा। केरो अहंकार धीरा दे सगुणा। वाली तारे तारे बिना। कृपाती घडी साकरी सगुणा। वाली तारे तारे बिना। तुकी भुली न माफ कर दे। अदृश्य शक्ती सुद्धा दे। तारो है विश्वास, शेर तारो प्रेम झालं प्रेम। हाय आम्हाला जीवन पुन्हा छेनी पुन्हा। चालले का तारे आधारेती। अरे भाई हो। कवी भीमा करत विनंती। बोल, बोल, बोल। साधव बोलत भजन सगुणा। तारे मोठी सेवा साकरी सगुणा। चालले का तारे आधारेती। भीमा कवी करत विनंती। साधव बोलत भजन सगुणा। करपाती घडी सेवा साकरी। आपण से जायवाचा एक दन लार मेनतेरो फळ, लार पिढी सारू रे वाळतो रे। नामाचे कीर्तन साधन पै सोपे, अंधळतील पापे, जन्मांतरी जन्मान। तारो नाम काई काम कोनी आवो, काम कोनी। तू खूप मोठो हीस, खूप ज्ञानी हीस, खूप ज्ञानी हीस। तो हमारे कामी छेनी, हमारे कामी। ओ मन मुगले जगन राया, तारे नाम रे सदा भजन गाया। याना ओ मन मुगले जगन राया, तारे नाम। ओ मन मोरे गण राया, तारे नाम रे सदा भजन। ए ओ मन मोती रे गण राया। जना संत के भगवान, तार नामेरो हम सदा एक नामेरो गुण गाया गुण। आई तार नामेरो वर्णन करिया वर्णन। हनंग हनंग हो तुमा दो गणराया, तारे नामेरो सदा। गुण गाऊ रे गणराया। मन। यान सारदो हमार सारदा। कोमल गणपती गणराया। तन मन धन दौलत अर्पण। यान हात जोडन पेलो नमन। यान तारे नामेरो गजर गाया। कोमल गणपती गणराया। तो नाम वर्णन करिया, तारो हम नाम लिया जना हमारो कुणसी काम सिद्धीन जाय, सिद्धीन। यान भोमला मोती रे गणराया। ए भोमला मोती गणराया। यान श्रद्धाचे भोरी विचारे दो। इत जन्मेरो कळा लागे दो। ती घरगी भावना रे। गणपती गणराया। हमार एक दन आई भावना बिगडे वाच का? काहीतरी आपल्या लनेती दन, लनेती दन आपण धक्के जायवाच। जवानीती बुढापण आयेवाळो छ। आंगेरो मलक आपल्या धोळो दिसायवाळो छ। तेरो विचार करा, विचार। आई बदल सांगता रामराव, हा, रामराव धनाजी राठोड, अब हमारा नवीन सगा, सगा सेण हेगीच, खरंच माहिती। उरे समती 51 रुपया। का तो मार मामार पोती, आता पूर्व मारा छोरान देण्याचं। हलग हलग हो गणपती गणराया। आहा। ए हो गणपती गणराया। सत्कर्मेरो मार्ग कळा। ए बिगडगी भावना, ए बिगडगी भावना दो कटाळा। वा, वा, वा। याना तार कर पारो रे दे दे दया। ए ओम नमो गणपती गणराया। याना गोविंद गोपाला। जीवन बिताला नाम परमोरो मोटो छ। यान गोविंद गोपाला जीवन बिताला नाम परमोरो मोटो छ। यान गोविंद गोपाला रे जीवन बिताला नाम परमोरो मोटो छ। भगवान तारो आकाशे एवढा नाम गोविंद गोपाला, गोविंद गोपाला जीवन बिताला नाम प्रभुरो मिठो छ, मिठो। मिठो। यान गोविंद गोपाला जीवन बिताला रे नाम पर। यान गोविंद गोपाला रे, हा, हा। तेरे पुण्येती जनम मळो छ, याचार विचार ज्ञान करो छ। जगाला गोविंद गोपाला। गोपाला जीवन बिताला। तेरे पुण्येती जनम मळो छ, याचार विचार ज्ञान करो छ। अरे जगाला गोविंद। हे, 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 गोविंद गोपाला। जेरे पुण्येती, जेरे पुण्येती जन्म मळो छ, आचार विचार ज्ञान कळो छ। आचार विचार छेने ज्ञान कळो छ, ज्ञान। अखिल भारतीय बंजारा कवी प्रेमदासजी बाबा जर नर, भाई भीमराव महाराज, हमारो शिवाजी महाराज, पोंडळीरो लालू महाराज, ये प्रभू महाराज, हे ज्ञान न कळन। काई काई लोक छे, काई भागेर सोनपेठ भागेर खूप लोक विद्वान हेगे, पंडित हेगे। अन गोविंद गोपाला, जीवन बिताला, गोविंद गोपाला। गोपाला, गोविंद गोपाला, गोविंद गोपाला। आपणेन छन लागो का? एकमेकाशी सहाय्य करू, अवघे जरूर पंथ का? की आपण एकी राशीन चलाचा, एकी राशीन गोविंद गोपाला जीवन बिताला, नाम प्रभुरो मिठोच, हाई फक्त नामास, नामाचं साधन, नामाचं साधन, कीर्तन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. जन्मेरो जर पाप जर बाळरी हिय, तो हाईच वेळ हाई. एवढी एवढी फरण टमक टमक करन भाग्याळो छेनी, भाग्याळो. विश्वास रखा ठाम, देव काही कमी करेनी, काही कमी. धन मामा हमार फॅक्टरी किदे, किनोळा खोदे मामी आता हेवा, अरे परम व्हायचं, किनोळा खोदे आता आज हम काही नाही रे, आज दीदी 100 कुंटल घरेम, परत घरेम. विश्वास येता, आला गोविंद गोपाला, जीवन दे. गोविंद गोपाला. ए मळी वेळ वेळे मसाद. गोविंद गोपाला. गोविंद गोपाला. वा रे भाई वा. जीवन जीवने मसाद. अमृत प्याला. जीवन बिताला. अरे भाईयो, भूलो मत, भूल जाया, भुले मन व्ह बरबाद, मळी वेळ वेळेन साद. केरी तरी सांभळ, चार वेळी देख, लोक कुमागरेचा माडी प माडी भांदरेचा, तू काय डुलरोची काय? फजिती, फजिती का करोची का? विचार देख, विचार देख. आती जर फोन किदे तो ठाणेवाळ लोक चमकत लोक. आणि असे पिलाला ठोको किदे तो कोण छडान लावत, कोण छडान? मग काय करतो बोल, सेलच करतो. अन गोविंद गोपाला, जीवन बिताला, अरे भाई.